थोरो मथे कर मथे कर मथे थोरो मथे कर सेवा मथे ना ज्ञान मथे कर ना मथे सेवा ये सेवा मथे ना थोरो मथे कांता दिया Thank you.
أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس صدق الله العظيم جو باقاعدہ شروعات تھی چکی ہے میا دوستو تا خاموش صاحب پروگرام کے بدھا ونجو ائی اسا ہانے پروگرام دی شروعات جو کو ہے سو میوزک سا کندا سی ائی میوزک لایا اسا جو کو دوست ہے تمام بہترین فنکار خاص طور تے تن محمد خان جو منل فنکار اسا جو دوست انور علی کمرانی انور علی کمرانی کے گزارش کرنس تو اچھی پانے فن جو مظاہرہ کرے تاڑی تاڑی دی گونج میں دوستو تاڑی میں کجو نہ کرے تانیب علی کمبرانی تا تاڑیوں دوستو تاڑی میں کنجو سینہ کرو میرے بڑی دوستانی تان دوستان کے جان بلی کمبرانی طرف السلام علیکم یعنی مدد سب کا پہلی تان دوستان کے شاہ عبداللطیف رحمت اللہ علیہ جی کافی بدھائیں دو اور جے کا تان دوست فرمائش کرنا تاڑی تیگری دوست زوردار مہربانی Oh,
जैसी जियारी जैसी जियारी तैसी हादी रख जाहिर जमीन मोहताजी मखलूक जी शल कादर मकारी अरबी अदलती बगे हित मेलन विसारी पुरकश प्यारी भर जा जन्नत मां यार सजण जे फिराक मारी यार सजण जे फिराक मारी यार सजण जे फिराक मारी ओ यार सजण जे फिराक मारी ओ यार सजण जे फिराक मारी यार सजण जे फिराक मारी जाते काते महबूबन जी जाते काते महबूबन जी आगे हुसन जी हाथ लाया जाते काते हो महबूबन जी आगे हुसन जी हाथ लाया हो यार सजन जे फिराक मारी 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 ओ यार सजन जे फिराक मारी सुर मुसगी कर तू अखिड़न जा सुर मुसगी कर तू अखिड़न जा कासी पिराज खाक लाया सुर मुसगी कर तू अखिड़न जा सजन साहित हिकड़ी सजन साहित हिकड़ी जे अखियां थींदार ते दर जमार सजन ॾिठो सी की नकी जी लती लती सुर मुसगी कर तू अखिड़न जा पासी पिरा जी खात अलाना सुर मुसगी कर तू अखिड़न जा पासी पिरा जी खात अलाना ओ यार सजन जे फिराक मारी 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 ओ यार सजन जे फिराक मारी यार सजन जे फिराक मारी डर दोस्तन जे कई जमूदा डर दोस्तन जे ओ कई जमूदा अखियों हुए धार जैसा पसी प्रिय के हो बेड़े की मनिहार घड़ा सारा सुपिली हो सुरो मोसगी दर दोस्तन जे कई जहूदा मुझे ओ यार सजन जे फिराक मारी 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 ओ यार सजन जे फिराक मारी यार सजन जे फिराक मारी अब लतीफ जे Oh.
ओ लतीफ जय ओ तेरी असाज सरे करे करे सरे करे करे सरे दम सरे दम सरे दम बग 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 पानी बग पानी बग सरे दम बग बग रे रे सरे दरे सरे सरे कर सरे करे करे कर सरे सरे करे कर सरे सरे दम बग रे कर सरे सरे दरे सरे दम सग दोस्त ताड़ी देने का मेर बात अब लतीफ जय पिरिया साजो गिला थी पवे थी हकीकत पसंदी सना थी पवे थी कजे की उस्ताद के दां वंजे हकीकत लिखाण खता थी पवे थी असाना मेहमान खबर ना है केड़े मसलो उन दा थी पियो जो अना ताई नाइन पोता असा पण प्रोग्राम के अगते वधाइंदा सी आ हाने असा आऊं पण दोस्तन के खाके लाए दावत दे दोस्त चंदा खाको पेश कर ता जी ताज नि गुण भले कर चाचा के हाल है बाबा अल्लाह या एहसान है खुश हो जाए चाचा वियो वियो चाचा हम हिंतवाई मंत्री गुट में मास्टर मंत्री की आयो या हमारी ती स्कूल आई ना करे बाबा इतने राज मास्टर ने बदले उजाला करे आया तब जाला पंत हली हली ने तो भाजी हुआ मुझे बाबा तू ने तो जी पंच सौ रुपया दे ही पंच हो गया पंच आप बंद हो गया तो करे व्याह जा बाबा चचा कोई थे स्कूल में बाहर कोई बाबा बाहर असाए गोठिया मान हो ये राज ये उस्ताद ने जूता आने हो कजो यदि चचा गाल बिया पूछिया मां पढ़ाई ना पढ़ाई तां तो पढ़ाई जो पारे बाबा मास्टर वो असाय ओ बच्चों है ये हम लखे दे दो कन तो मुझे पोटो रहीम जेड़ो है हां जा दो तू जी करे आए बाबा तो कोई होता को मुझे दिंदा तो खट अंत नहीं दो नहीं ए बाद वो दुध मानियो बेटो खा रहे दो नहीं पर असा है गोठियो एकड़ो मान वेलो गंदो है जनो मोलू नालो है बा तोवा याव से चाचा मोलू मतलब तो मोला बख्श यो आई की थी आउने की पानी समझाई जा बाबा मोला मे तो आ है न भावड़ होयो का लगना नहीं छका जी कंदो जो तो किताना किता पंडित आज सलाम वराय ने गाय भरी गदा के दही जो तो अच्छे बाबा चाचा अच्छे हमने की समझाई दस पर हम हिनी ये ताक में तुम्हारी बात को चलाई दस हेलो बाबा ये बार तो क्या हम जो उल्ल तंत्र उल्ल वटी नहीं दस अगली पैन तो वो नहीं दस मस्तवारी वो तो बाबा ठाए वे तो पढ़ाई ना मुझे बच्चा चाचा हमने सब मुंह राजा
बाबा मास्टर ना मिले मास्टर ने बुलाया भली कर यार बिस्मिल्लाह अपा बुलाया भली भली कर यार बुलाया ये बाबा इतना नहीं बुलाया बोले जसर में उन्हें बुलाया को यार क्या है तमास अथाई कया न गाह में ने हथ नहीं पे हाल त दो मोलावे को बाबा मनस मान दो पंजो एक तड्डो है ई बाबू को पढ़ाई दो कट्टी खा जा दी या बकरी कारण गादो भी नहीं नु अब चाचा मोलावा से गाह मत उई जी के आया हो ना खाली पघार खाई वीर नाम ना करम आओ तमा जी ने गोछड़ी में कोशिश कंदा तो आए बाहर पर आए तो उधर पचगा बजा जली दे ए मास्टरा कना सुगा मार लिया का बारन का चाचा तो चाची मोला बक्षी समझाई मत बोला मेरे को बाबा हो जो आया चलो मारे तो ये आया जरूर बोलो तो मास्टर ये मत खाओ नहीं बोला मेरे बाबा ये पर ये पर ये पर को ना बाबा सा दो जो ना मास्टर ये तो जाने पर ना नहीं ये पहला करती है रोज बना दे दे मास्टर बाबा ये उसे बोला भी माना साये बदन ही इधर भी यहाँ पर रख गया साये खंग के ऊपर यूँ चचा आओ नहीं चचा मुलाकात ची समझाई बस बड़ी तमा तमा बाबा बेवाम ताला दूध खाने दो जा ऐ पालो थी माने मुझे न्यानी रखे लो नहीं वादों पर खा रहा है तो बाबा वे अब अच्छा तो अन्न करी तो जल्दी जल्दी तो साधो जो चोकरों को हम तो मार रही मचोरो तो बाबा बाबा वो तो खाने में जाऊं बच्चे में तो आरे हम कंधे तो न तो बाबा वो तो है मानो चचा जल्दी है चिंजो ये हालत है हिन्न नंदले गोठ में चाची जी को हिन्ने गोठी चंगु मर्स नहीं ही बना था उधर गोठवारा वे मुख्य केड़ो फुटी गया जो आऊं इते ही बाहर पढ़ाई बस आऊं चाची का अच्छा लगा आगे ही आऊं पांची घर संभाल हिनगोट जा बाशऊर दिलेर ए गैरतमंद नौजवानो अस्सलाम वालेकुम गोठ वासियो आज अगर बड़ी गाल कंदोला यकीनन दाडे दुख सा या गाल चवणी पवे थी तज असाजा मेहमान खास मैडम जेब निजामानी निसार हुसैनी आई मोहसन जोयो साहब न पुजी सकया जो कारण यो है तो मैडम जेब जो जो घरवारो है निसार हुसैनी साहब उनके हार्ट अटैक थी पो है जैसी वजह से वो न पे अची सकन एंजर वो अस्पताल में एडमिट है अस घर फोन कई पर उत भी मिलया अस संभाली जमील अहमद निजामानी उनखां पोए आहन गोश जी हर अजीज दिल शख्सियत ए वडी मेहनती ए जफाकत शख्सियत जे यकीनन तालीम ए सोशल कमन में पंजो पान के मंजरायो आए हर मोड़ ते हर वाट ते उन नाकामियन जो मुकाबलो कयो आए ए हमेशा कामयाबियों पंजा कदम चुमियो आए हाणे गुजारिश कंदस असां जे एजाज मेहमान वहीद मुराद कुरैशी के तो अच्छे नए जी पंजे से संभाल वहीद मुराद कुरैशी उनका पोए यकीनन
KTN टेलीविजन रेडियो जो हिकड़ो आला फनकार जो टंडो मोहम्मद खान का तशरीफ आवर थियो आए साईं जानिब कमरानी के गुजारिश कंदस तो वो अचन पंजी निश्चित संभाले जानिब कमरानी उनका पोए असान जे गोठ जी एक भी हस्ती यकीनन जे तालीम में वडो मैदान माने जे पंजो नालो पान पैदा कयो आए ऐं वाकियतन उनी कौम में पंजो उजागर तांदी आए आऊं हर दिल अजीज शख्सियत जनाब इन कंपेयरिंग जे लाए मुनीर अहमद निजामानी गुजारिश कंदस तो अचन स्टेज पे निश्चित संभाल मुनीर अहमद निजामानी मुझा अजीज साथियों अजी वही कमी असा के महसूस पी थिए असा के कदम के बारे मेहमान की का भी जरूरत कान पवी है पर अडे दुख से चवण पवे तो असाजे विच में असो मौसम असाज हर दिल अजीज शख्सियत जे हमेशा सोशल कमन में हक गालायण में पंजी जुद्दोजहद के जारी रखंदे हिन फानी दुनिया में लाडाणो कयो साईं तुफेल मदन कयो साहब जिन जी असांखे अॼु वॾी कमी महसूस पई थिए उनखां पोइ बरा हिकु दोस्त सां हिकिड़ी ॻाल्हि कंदो आहियां त साईं तुफेल जो ज़िक्र हले पियो त बरा महिरबानी साईं तुफेल जे एतरामनि मुंहिंजे औज़र खाई लाइ सभई दोस्त हिकु मिंट जी ख़ामोशी अख़्तियार कनि आदेसी उथी विया मरियूं मुमारीन जेके जीअ खे जारीन से लाहु थी लॾे विया हिन कंपेयरिंग जा वधीक फ़राइज़ सरंजाम ॾियण लाइ मुनीर अहमद निज़ामन खे गुज़ारिश कंदसि तो अची पंहिंजा कंपेयरिंग जा फ़राइज़ सरंजाम सरंजाम ॾियनि मुनीर अहमद निज़ामन असांजो प्रोग्राम हाणे जारी और सारी आहे असां पंहिंजे प्रोग्राम लाइ आजाणी तकियल असांजे महिमान आया आहिनि उन्हनि जे आजियां करण लाइ आजियाणो ख़िताबु कंदो असांजो दोस्त लाइब्रेरी इंचार्ज सचल लाइब्रेरी जो इंचार्ज तमामु महिनती दोस्त आहे ऐं तमामु सुठो समाज वर्किंग में महिनत कई आहे ऐं दोस्त सिजाद अमन दास खे गुज़ारिश कंदसि तूं अची पंहिंजो आजियाणो ॾे आजियाणो ख़िताबु भली महफ़िल भला माण्हू भली आया अखियूं हुयूं जिन लाइ आतियूं से हली आया सभु खां पहिरीं ऐं सभु ॻोठवासियुनि ऐं आयल महिमाननि खे ईद वाधायूं ॾियां थो ऐं स्टेज ते वेठल महिमान प्रोग्राम जी सदारत कंदड़ जमील अहमद निज़ामानी साहबु ऐं महिमान ख़ासि वही मुराद कुरेशी साहबु ऐं ॿिया तव्हां सभिनी खे सचल ऐं सेवा जे हिन प्रोग्राम ईद शो में अचण ते भलीकार चऊं था दोस्तो अहिड़नि प्रोग्रामनि सां ज़हन खे ताज़गी मिले थी आम माण्हुनि खे एंटरटेनमेंट जो मौक़ो मिले थो ऐं शागिर्दनि खे मुआशराती ॻाल्हियूं सिखण जो मौक़ो मिले थो ॿियो वॾो मतन त अहिड़नि प्रोग्रामनि में सभिनी धुरियुनि मज़हबी सियासी इख़्तिलाफ़ात रखंदड़ अशख़ास खे गॾु वेहण जो मौक़ो मिले थो ॻोठ में मुहबत वधे थी ऐं प्यारु वधे थो जॾहिं त अॼु जी दुनिया जेका शोलनि में भरी पई आहे उते अमुन जी तमामु घणी ज़रूरत आहे ऐं अमुन क़ाइमु रहे थो ऐं माज़ी जे विसारियल वर्कनि खे ॿीहर सहण ऐं यादुनि खे ताज़ो करण जो मौक़ो मिले थो अहिड़ा प्रोग्राम न रुॻो ॻोठ इलाइक़े पर मुल्क लाइ बि तमामु घणा फ़ाइदेमंद हूंदा आहिनि बसि वधीक तव्हांजे प्यार ऐं साथ जी ज़रूरत आहे दिलि सां इहा दुआ आहे त अहिड़ा प्रोग्राम सिंध जी वस्ती में थींदा रहनि महिरबानी मिटियूं माइटियूं आज़माए ॾिठियूंसीं सॻियूं भाइटियूं आज़माए ॾिठियूंसीं मुसीबतनि में को यार हमदर्द कोन्हे पकियूं दोस्तियूं आज़माए ॾिठियूंसीं उनखां पोइ आऊं काविश निमाईंदे साईं कयूं अमा निज़ामन खे गुज़ारिश कंदसि भई निश्चित सवालनि साईं कयूं अमा निज़ामन हिन प्रोग्राम खे अॻिते वधाईंदे आहिनि ॻोठ जे भलोर शाइर साईं बशीर अहमद ज़ंगे बेवस खे गुज़ारिश कंदसि त स्टेज अचनि ऐं पंहिंजी शाइरी पेश कनि बेवस साहब पहिरीं
ان گوٹ واسین کے اتے اچن تے عید وادائیں ہندس ان خاص طور تے جمیل احمد نظامانی صاحب کے بھلی کار چوندس جکے ان محفل جا صدر ہیں ان کا کوئی مو کچھ عید جے عنوان سا پانجو ایکلو غزل لکھوا سو مجھو گلو بھی خرابا پلیز کچھ برداشت کجو مہربانی عید آئی پری آیا موہنگن ساتھی عید آئی پری آیا موہنگن ساتھی لکھ لکھ عید وادائیوں توکے ہو جن سجن ساتھی لکھ لکھ عید وادائیوں توکے ہو جن سجن ساتھی ستت سورے سورے آ قدم قرب جا جانی ستت سورے آ قدم قرب جا جانی اکھیوں آہن آتیوں رخ مہتاب ڈسن ساتھی او ماہ لکا ایڈی بے رخی چنگی نہ ہے او ماہ لکا ایڈی بے رخی چنگی نہ ہے عید جو ڈیاں بسا تجھو مرکن ساتھی عید جو ڈیاں بسا تجھو مرکن ساتھی محفل محبت محفل محبت مچائے رکھو محفل محبت مچائے رکھو پیار جا بول بدھو ای لکھو محفل محبت مچائے رکھو پیار جا بول بدھو ای لکھو مارے تو مکے تجھو ہتا واپس ونجن ساتھی مارے تو مکے تجھو ہتا واپس ونجن ساتھی راجے نظامانی جا رہواسی راجے نظامانی جا رہواسی این پیار جا پیاسی راجے نظامانی جا رہواسی این پیار جا پیاسی کچھ لیو وٹھو سودو آ سستو گرجے وٹھن ساتھی شو کے شاعری آندو مکھے ہتے زنگے جا شو کے شاعری آندو مکھے ہتے زنگے جا نت ایڈو سولو نہ ہے بیوسا ملن ساتھی نت ایڈو سولو نہ ہے بیوسا ملن ساتھی یا ہوئی مجھے عید کے عنوان تے شاعری مہربانی ان کا کوئی میں جے محفل ہی پنڈال سجایا وہ سیوا جا سچل لائبریری جا جودھا جن محفل کے مچایا ان کے خراج تحصیل لائن کو چو سٹو اماں جی نظر کیا تو ان نوجوانوں کے خراج تحصیل میں سچل جو قطب خانوں سچل جا پیارا ساتھی سچل جو قطب خانوں سچل جا پیارا ساتھی پیا پسو امی ہی نی نیارا ساتھی پیا پسو امی ہی نی نیارا ساتھی تھاکن علم ادب جو گالوں تمہاں آدو تھاکن علم ادب جو گالوں تمہاں آدو آہے مان متوں ہنن جو مٹڑا مان وارا ساتھی تمہاں جی وڈی وڈی مہربانی تھورا یہ اساں جو دوست بشیر احمد زنگے جو جے پانے فن جو مظاہرہ کیو ہانے اساں اوپننگ ڈانس لائے ایکڑی اساں وٹ تے لیڈی موجود ائے اساں ان لیڈی کے گھرائنا سوں ان شہر سان تمنا میں تاریخ موجود ائے ترقی دی تاریخ موجود ائے جتے آرزو آ تے جست جو آ زمانے دی تصدیق موجود آ آو करिश्मा के दावा दिन तू पानी ओपनिंग डांस पेश करे करिश्मा ताड़ी के फोन में दोस्तों ताड़ी बजाओ ताड़ी में कंजूस ना करो Mahi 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 mah
मैडम पंजाबी भैया हकीकत बयानी गिलाती पवेती हकीकत पसंदी सनाती पवेती कजे की उस्ताद केदा वंजे हकीकत लिकायन खताती पवेती हन गीत सागर हन बैत सागर आऊं भलोड़ फनकार साईं जानिब अली कमरानी साहब जिनके गुजारिश कंदस तो अचन अची पंजो तालो गीत पेश कन जानिब अली कमरानी दोस्तों मशहूर गीत है उस्ताद सर्वे सजावली हो सिंध लाइ हिन गीत में सिंध जी सू सकाफत ऐं सिंधी माण्हुनि जी रहणी कहणी थर लाल उतर इन टिनी इलाइक़नि जो ज़िक्र हिन नज़्म में अची वञे थो ज़रा मूंसां गॾु ताड़ी जो साथ ॾींदो जन
जे रोहता पर फू भुरनिया चंग पर चारन चुरनिया साज कह जे हत सुरन क्या गीत प्यो को गाए जे या लहर पै चकराए जे या वाई पै वर गाए जे या पार पै परणाए जे या जत दे जुड़ उड़ चल के चाग जू मेराण जू जन्नत ले फिर दो भई कंजो मेहरान जू पीर गोबा खाण जन केला बजो मेहरान जू जन जा जुड़ी ऐ जान पुट दा राजे वाहुल वाण पुट रा त्यों कुडन रत साण पुट सर वेच पुट सर खाण पुट हिक हिक संदा वेदा जिगर हिक हिक छगे कोड़े टकर हिक हिक अतई सीने सुपर हिक हिक करे चीगू छपर हिक हिक सदिया मस्तिया मेडिस मास्यू नहीं मैं प्राण जू जन्नत ने फिर दोस आगिन भई कंजो मेहरान जू हीर गोबा खान जन बिना बजो मेहरान जू जन्नत ले फिर दोस आगिन भई कंजो मेहरान जू हीर गोबा खान जन बिना बजो मेहरान जू सुर मावी दे फणू पा प्रिया भरण लय पदमणू गद जो हलन पंज सत जणू हे डन कंदन सा कामणू किल के नथो किन वीजणा सिर ते समु रन सीनणा गुजरन भरा पाणी अगळा किन कच्छ ते किन बेलड़ा ओला दमालुड दियू अचन दिस लाद जू मेराण जू जन्नत ले फिर दोस आहिन भई कंदो मेहरान जू हीर गोवा खान जन बेला बनो मेहरान जू यो असाने दोस्त जानी मलिक कमरानी साहब हाने आऊं कैडी शख्सियत के निश्चय ते अचनी दावत दिनल जको सिंधी यूनिवर्सिटी में शायद एक टफ सब्जेक्ट मैथमेटिक्स जो स्टूडेंट रहो पर बेहतरीन समाजी वर्कर जे पानी तन मन धन सा तंजीम के लाइब्रेरी के उजागर कयो असाने दोस्त इन शहर सा उन के अचनी स्टेज अचनी दावत दिनल दीन जो कम आ रात जो गम आ सिंधु तुंजो मुंजो हिकड़ो हिकड़ो दम आ सिंधु तुंजो गीत लिखा पियो जंग लड़ा पियो दे दिसे पियो कलम किन ते कलम आ हथ में कन ते कलम आ हथ में इलम आ सिंधु तुंजो आओ दबर खिताब लाए असाने दोस्त सचल लाइब्रेरी सदर सलीम अहमद जमानी के गुजारिश कंदा तो अचे पंहिंजे ख्याल में तव्हांखे तव्हां हिन खून में بسم اللہ الرحمن الرحیم سب کا پہری ہوں اساں جے آئل مہمان جمیل احمد نظامانی صاحب ائیں ان سان گڈ شفیع محمد جمالی صاحب ائیں جے کے پنڈال میں بیٹھل سبنی دوستن کے عید جو وعدائیں پیش کراں تو یقین گال پوچھو تاں سچل لائبریری جے صدر جے ایس ایس سان اج ہم کے اتری خوشی تھی ائے शायद पाकिस्तान जो सदर हो जा तदे मुगे इतनी खुशी न थे या या छाजे करे आउ खुदा तमाम घणो थोराए तो या इन दोस्तन जो जिन तां जे लाए सिर्फ तां जे एंटरटेनमेंट जे लाए ही प्रोग्राम बाजार मा रमू ए खमू दा फंड करे ऑर्गेनाइज कयो आए या इनन जे आउ इनन जे जुरत के सलाम पेश कया तो बाकी सचल लाइब्रेरी जे मैसेज का सबई दोस्त बखूब वाकिफ आइन دن سالن کا ہی لائبریری کم پی کرے اثرکار ہن لائبریری جو مقصد چھا ہے اسا چھا تا چاہوں اسا کے تا جو ووٹ نہ کھبے اسا چاہوں تھا تا سا جے ووٹ جا نوجوان دا
دوست اعلی تعلیم حاصل کن اعلی یونیورسٹی میں پہنچن جین گوٹ جو نالو تھے ان نے جو نتیجو سچ لائبریری جو محنت جو نتیجو اج تہاں دے سامنے تھوڑا پیش کرن چاہیا تھو تا اسا جا 20 25 دوست یونیورسٹی مختلف یونیورسٹی میں زیر تعلیم آئیں او یا گا اتاں کے سندھ یونیورسٹی کھا وٹھی اسلام آباد یونیورسٹی میں راجی جا گوٹ ملدا ایو تہاں دے لائے اعزاز جڑی گل ہے او سمجھا تھو تا اساں جو ٹارگٹ آئے سچا لائبریری جو تا اساں کے 2010 تائیں 10 ڈاکٹر پیدا کرنا ہے نا ہترا انجینئر پیدا کرنا ہے اساں جی لائبریری کے تو تاں معمولی تا دسو پر ان جے کم کے تاں یقین گال پوچھو جے ان میں ایندو تو پنجے بارن کے چھڑیندو او اساں وٹ ایندا اساں کے دے دا کے دا اساں ہر لحاظ کان اسٹوڈنٹ جی مدد کروں تا ایڈمیشن کان وٹی پری انٹری ٹیسٹ کان وٹی انن جی مطلب فارم فلنگ تا اساں ان جی مدد کروں تا باقی سچل لائبریری آؤں یا ان سیوا جی دوستن جو آؤں تمام گھنو تھوڑا تو آیا جن جو کو ہی مساگر جی محنت کرے ہی پروگرام آرگنائز کرے وہاں مہربانی تھوڑا مطورا مطے مارو ننگا بلائیوں ہیں دیرا گنے گنے دکھے ترا مواما سا پہیم گال کئی بے اساں جے ہر دل عزیز استاد این گو تھی وڈی نالے واری ہستی جے ہر ظالم شخص ہر جابر ہر پولیس آفیسر ہر ایم این اے ہر جی سی کے پنج موہ دے چے ہو تے جے کرے تو غلط آہیں تے تو غلط آہیں کرے ہن کے جی چمچا گری کان کئی کرے ہن کے جی ہتھ کون پھیلایا یقینا ڈاڑو دکھ تھی تو اڑے مانو کے ہن گوٹ ماں ونجائیں دے جے وزیر اعلیٰ کے منہ دے چے ہو تے تو جی کیڑی حکومت آئے جو اج ایس جا انجینئر اساں کا 100 روپے رشوت تے اساں کے ایکڑی دین داریاں انی اج مکے انی گڑ گال یاد اچے تھی جڑے اسکول میں پروگرام تھو کہیں اے سی اے جی سی اے جی کرتیا کچھ چمچن جی چمچا گری ہوندے پر ہن پنجی گال ہن گوٹ شاہ مسئلہ کھلے دل سا پیش کیا ہوا پرو خراج تحسین اسی سیوا جی طرف کا سائیں تو فیل احمد زنگیز صاحب جن کے پیش کیوں تھا ان کی خدمتن کے پیش کیوں تھا حقیقت یہ ہے تو اساں کے داڑی یاد اچے تھی جی کلام ہے جو ہے تنجی کمی داڑی محسوس تھی تھی یقیناً ہر پروگرام میں اساں کے سائیں تو فیل احمد صاحب جن جی داڑی کمی محسوس پی تھی انہی بولن سا گر انہی گالن سا گر آن گزارش کندس سائیں تحمیز احمد قریشی صاحب جن کے تو اسٹیج اچن اچھی سائیں توفیل احمد زنگیر صاحب جن کے لائے مقالو پیش کن تمیز احمد تمیز الدین قریشی اول اللہ اول اللہ اعلیٰ عالم جو دھنیر قادر پنجی قدرت سے قائم آہ قدیم والی واحد وحدہو رازق رب رحیم سو سارا سچو دھنی چئی حمد حکیم کرے پان کریم جوڑوں جوڑے جہان جو اج ہن محفل عید شو جکا سچل ینگ ویلفیئر ایسوسیشن کی طرف ملائی پہ ہوئی ہے مجھے مہمان خاص محترم جناب جمیل احمد نظامانی صاحب اعزازی مہمان محترم جناب وحید مراد قریشی صاحب این کلا جے دھنی جن جی گلے بھی آؤں سمجھا سو تو چار پنج بھگوان سورجا جانب کمرانی کے جو کو اعزازی مہمان آ دل جی اتھا گہرائن سا کھوڑ سارن دل جی گہرائن سا بلیکار چاہاں تھو دوست شفی محمد جمالی صاحب ان گوٹ ان پسکیز دائی این جی کے باہر کا دوست آیا لین مثلا راجو نظامانی کھاؤ چاہ دوست تھے کے خصوصاً ٹنو غلامی جی شاید دوست ہیں ٹنو موہن خان جا بھی کافی دوست ہیں ان سبنی کے مجھے طرفاں بلیکار دوستو اج
गाने के तई था कयूं मुख्तसर था कयूं त आज सुबह जो मखे अदे वहीद मुराद कुरैशी यो हुकम कयो तहां के साईं तुथेल जंगे जो ते एक मकालो पढ़नो है ईद शो में मखे माजी जो वे सब गालियों वे सब वाकया याद अची विया जेके हो मुझा हरा खरा ख्याल हुआ कित सच पूछो त खुशी थी आई घणो गम खुशी इन सिलसिले में थी त हेड़े किस्म जे के प्रोग्राम्स जे के थियन पे हियर जो आज तहां हेतरे स्केल में मानू जो दिसो पे जे के एक मोहब्बत जो जान है एवं के अलावा हते जे के लिखिया पड़या दोस्त गाल हैं पे खुसूसन स्टेज ते यो गाल हैं ना उन शख्स से खायो इन गाल जी खुशी गम इन गाल जो त कुछ शख्स असां खां हमेशा हमेशा जे लिए मोकिलाए वियो हालांकि मौत अबदी शइ आहे सुभाणे तव्हां ऐं असां जेके सभु वेठा आहियूं जेके अॼु जा ही सभु महफ़िल शरीक दोस्त सुभाणे यकीननि अगली सदी जेका ईंदी उन अगली सदी में असां मां यकीननि सुञा थो को बि कोन हूंदो इन हवाले सां जिस्मानी तौर ते कुझु शख़्स वियो हुयो पर संस बैनर जेको मूंखे हुतां साम्हूं ॾिसण में आयो मूंखे इहो ॾिसी ॾाढी ख़ुशी थी त अञा उहो शख़्स ज़िंदा आहे जीए पियो वियो न आहे साईं तुफ़ेल हूअं तव्हां सभिनी जे अॻियां उन सभु वाकिया उन सभु ॻाल्हियूं तव्हांजे अॻियां आॾो हुयूं साईं तुफ़ेल हूअं ज़ंगे जो हित साईं तुफ़ेल हूअं ज़ंगे जो हथ हयाती जे पांध मां तारीख़ 8 अगस्त ते छिराइजी वियो ऐं पाण पंहिंजे मालिक हक़ीक़ी सां जी हर इंसान खे हलणो आहे वञी मिलियो साईं समूरी ज़िंदगी ते जेकर खन पले सोचे त साईं आम माण्हूअ खां बिन मुख़्तलिफ़ ऐं मुनफ़रिद अंदाज़ में हयाती गुज़ारी मुनफ़रिद इन अंदाज़ में हो जो ऐं संस मौत बि मुनफ़रिद अंदाज़ में थी दोस्तो मौत जे मुतालिक़ चार्ल्स फ्रमन लिखियो आहे त वाए फियर डेथ इट इज़ द मोस्ट ब्यूटिफुल एडवेंचर इन लाइफ मौत खां छो था ॾिजो छो जो इहो ज़िंदगी में हिकु मुनफ़रिद वाक़ियो हुजे थो ऐं ॿिए हंधि हीअं चयो अथसि त इज़ डेथ द लॉस्ट स्लीप नो इट इज़ द फस्ट वॉकिंग मौत छा आख़िरी निंड आहे न इहा पहिरीं जाग आहे वाक़ई साईं तुफ़ेल जो मौत मुनफ़रिद अंदाज़ में उन करे हो जो साईं मौत वारे ॾींहुं ग़ैर हक़ीक़ी अंदाज़ में पैदा थियो मौ न बल्कि पैदा थियो हिन तकलीफ़ कया अहिड़ा लिखिया पढ़िया नौजवान जेके तव्हां ऐं असांजे साम्हूं आहिनि साईं तुफ़ेल खे आख़िरी ही बैत जेको आहे उस्ताद बुख़ारी जो चई ऐं ट्रिब्यूट पेश कंदुसि त गंदगी में ज़िंदगी घारे वञणु सवली न आहे घार जी वेंदी पर उजारे वञणु सवली न आहे वीर वारी वाह ते शायदि निशान उकरी वञे वात ते का बात विहारे वञणु सवली न आहे महिरबानी दोस्तो छा ख़ुशी महिरबानी इहो असांजो दोस्त समीदामन ऋषि साहब साईं तुफ़ेल उहा शख़्सियत हुई जंहिं असांखे वॾेरनि जे मुंहं ते उन्हनि खे कड़ो सच चवण जो सबक सेखारियो साईं तुफ़ेल जी जेकॾहिं जेतिरी तारीफ़ कजे उहा घटि आहे ऐं हाणे हिन लाइ हिकिड़ो जेको सो वॾेरो सुल्तान ख़ान हिते असां वटि तयारु वेठो आहे हिन शहर सां वॾेरे खे आउं घुराईंदसि तंग थी मुंहिंजा मारू आख़िर जंग जीअण जी जोट बीठा तूं जो सोची पियो थो रहबर तंहिंखां अॻिते सोचे बीठा हाणे वॾेरनि खे इहो ॿुधाइण इहो जेको आहे जेके वॾेरा तव्हां सोचो था त हीउ नौजवान जेका यमाम आयो आहे उन खां वधीक पई सोचे तव्हां खां अॻिते सोचे तव्हां इहो सोचो था त हिननि खे इलेक्शन में हमेशह बेवकूफ़ी कजे ऐं बेवकूफ़ करे वोट जो वठी हलिया था वञो लेकिन हाणे असांखे अकुल अची वियो आहे हाणे तव्हांखे इहो सच सभु कुझु चवंदासीं इन लाइ हेठि लाइ दोस्त खे दवा ॾिनल वॾेरे सुल्तान ख़ान खे तूं अची ऐं ॿुधाए त हू छा थो करणु चाहे वॾेरो सुल्तान ख़ान असांखे ॿियो बि गीत ॿुधाए
इन गीत लाए असान बेहतरीन फनकार जानब अली कमरानी के गुजारिश करना तो असान दोस्तों की फरमाइश पूरी करें जानब अली कमरानी दोस्तों की दिलचस्पी में समझी चुको तेजे मिजाज को भी गीत बुझ चाहता ताड़ी थोड़ी थे मेहरबानी सजन सारा तो घणो मन अंदर में मोहब्बत जा के बारे में मच हाँ सजन बुदाए सच तू कल गए मिलदे सपरी वो दर्द दिल में यार नई कने दिल दुखाई थो तोखे भी गम मिले का खबर पड़े दर्द दिल में यार थी दिल दुखाई थो तोखे भी गम मिले का खबर पड़े है दर्द दिल में यार थी सही सही सूरत पई मुझ दिल साड़िया रोई रोई सी वयो जो पानिया सही सही सूरत पई मुझे दिल सानिया रोई रोई सुखी वयो अखन जो पानिया मुझे गिन रोड़ के पिरी तू सफा भोग पाई थो तो के भी गम मिले का खबर पड़े हाय दर्द दिल में यार न थी तड़े हद दिल दुखाई थो दर्द दिल में यार न थी एडो संग दिल तू न थी मन तू अला के एडा तू डुकड़ा न दे शिदी अजे साग के एडो संग दिल तू न थी मन तू अला के एडा तू डुकड़ा न दे सवल जे साग के निराली के मौत मिसल दे सदमा सताई थो दर्द दिल में यार न थी तड़ग दिल दुखाई को तो के भी गम मिले का खबर पड़े हाय दर्द दिल में यार न थी तो के चा खबर न किया घर दी जुदाईया मात हजन कछ के कोरी दी जुदाईया तो तक दे दुख न डिठो